रामा जी। का हो ए बहू का कहतरू? सुन ली बोला बोला। हमरो के लगाई सुताली अम्मा जी। का हो गइल बा? देख लीन के चरित्र केंगा भइल बा। अरे ओके चरित्र तू ना समझबू। अब बेटा राउर पी के रोज करे ले डरामा जी। कौन ड्रामा करता खोल के बताओ सब सब। सुनी हमारे खातिर लेके दौड़स बासावा के खामा जी। बांस लेके दौड़ता है। सुधारी तो बड़ा गजन करता होता रखे। चल कोनो बात नहीं। हमारे खातिर लेके दौड़स बासावा के खामा जी। मरिया बाबू लेकिन धीरे धीरे। अब बेटा राउर पी के रोज करे ले डरामा जी। रुआ के तो दिल बड़ा। अच्छा लोर मत गिरे दिया बाबू।